हमर मन के परिवार में जेन, छत्तीसगढ़िया परिवार में जेन माहौल रहिथे, अउ जइसे माँ बाप सपोर्ट करथे, हर माँ बाप अपन लइका ला, वइसने हमन ओतके पन हमन सपोर्ट करे हन। वो लइका के खासियत हे कि वो ह इतना अच्छा काम करके पूरा दुनिया में अपन नाम रोशन करिस, अउ हमर मन के पूरा घर परिवार तिल्दा नेवरा के नाम रोशन करिस, छत्तीसगढ़ के नाम रोशन करिस। तो वो सबसे पहले ये सोचथे कि मैं कौन सा फील्ड में जाऊँ, मैं का डिसाइड कराऊँ, का पढ़ाऊँ, जेकर से मोर आगे के करियर ह अच्छा बन जाए। वो 21 साल की उम्र से एग्जाम देना शुरू कर रहिस हे, जैसे ओकर ग्रेजुएशन होइस हे, अब वो ह 6 महीना के तैयारी करिस रायपुर में। ओकर बाद वो जो भी फॉर्म निकलत गिस, वो फॉर्म भरत गिस, वो अपन एग्जाम दिलात गिस। मतलब 3 महीना में जो भी होइस हे, पास होइस हे, तीने महीना के अंदर होइस हे। 3-4 महीना के अंदर ही वो ह सारा प्रिपरेशन करके एग्जाम दिलाना शुरू कर दिस। वो ह 10वीं के बाद मैं कहेंव कि बेटी तैं आर्ट्स पढ़, काबर कि आर्ट्स में बहुत मजा है, मैं खुद आर्ट्स वाले हूँ। तो बेटी कहिस, "नहीं पापा, मोर गणित में इंटरेस्ट है," कहिके। आप आर्ट्स वाला, तो आप आर्ट्स ले के हो, तो ओकर इच्छा गणित लेके रहिस? ओकर इच्छा गणित लेके रहिस हे, तो मैं कहेंव, "बिल्कुल, तोर जेन इच्छा है।" वो तो पूरा घर के काम, मार्केट, किचन में मोर मदद करी, मार्केटिंग करी, पूरा हमर घर के खरीदी उही करे। सब चीज उही करे? हाँ, हाँ, सब। तब पढ़े कब, जब आप मन के काम वाम में सपोर्ट करे? भाजी, सब कोई खरीदी, कपड़ा लत्ता सब खरीदथे वो। अउ हमन ला तो पता नहीं रहिस हे कि वो जब रायपुर में रहे, तो फिर जब कोचिंग करके आ गए, पूरा कंप्लीट करके 6 महीना के, तब बताथे कि मैं वहाँ 20-20 घंटा पढ़ती थी और मैं यहाँ केवल शनिवार को सोने के लिए आती थी, शनिवार रविवार को सोती। 20-20 घंटा पढ़ती थी। 20 घंटा पढ़ाऊँ कहिके बतावय। हाँ, माता पिता के तौर में केवल ओला सब ओकर फैसला ला सपोर्ट करे हन, काबर कि हमन ला पूरा विश्वास रहिस कि हमर बेटी जेन हे, वो हमर मन से ज्यादा अच्छा सही फैसला ले सकत हे। और सबले पहली बात तो ये है कि जो राष्ट्रपति करे ला घलो संदेश आ हवय कि सम्मान करे जाही, त आप मन ला सबले ज्यादा खुशी जब वो 19 एग्जाम पास करिस हे तब होइस हवय कि जब संदेश आप मन तक पहुंचिस हे तब होइस? पीएचडी ओला करना है, वो पीएचडी ओकर शौक बहुत पहले से। मतलब डॉक्टर लगाना है नाम के आगू। लगाना है नाम। मतलब अब चारू पांडे इसे कहाथे, तो डॉक्टर चारू पांडे इसे लगी कि पीएचडी करूंगा। हाँ, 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 ओकरे कारण करत हूँ। आज मैं ह आप मन ला छत्तीसगढ़ के एक अइसन बेटी के बारे में बताय ल जात हूँ, जेन ह कम उम्र में बहुत से उपलब्धि हासिल करे हे। अउ संगे संग आज मैं ह ओकर परिवार से सीधा बातचीत करहूँ कि ये संघर्ष में ओकर परिवार ह ओकर कैसे साथ दिस हवय अउ कैसे आज वो ह ए मुकाम तक पहुँचे। सीधा हमन चलथन अउ परिवार से बातचीत करथन। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो कि आपके जोन बेटी हवय, ओ ह महज 21 साल के उम्र म 19 जो प्रतियोगी परीक्षा होथे, ओला पास कर डरे। ओकर बर आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। कैसे लागत हे आप मन ला कि 21 साल के उम्र में अतेक परीक्षा ला वो ह पास करके बैठे हे त? ये तो अचंभा लग रहा है और अविश्वसनीय, हाँ, अविश्वसनीय लगत हे हमन ला। ऐसे लगत कि जैसे हमन ह कभी देखे सुने नहीं है। अच्छा, आप मन के का सपोर्ट रहिस हवय, परिवार में का माहौल रहिस हे, जेकर से आपके जोन बच्ची ला प्रोत्साहन मिलिस हे, अउ वो अपन पढ़े में वो अपन ध्यान लगइस हवय, अउ आज वो एक अच्छा पोजीशन में हे, एला लेके आप मन के का रहिस हे परिवार मन के बीच? हमर मन के परिवार में जेन, छत्तीसगढ़िया परिवार में जेन माहौल रहिथे, अउ जैसे माँ बाप सपोर्ट करथे, हर माँ बाप अपन लइका ला, वैसने हमन ओतके पन हमन सपोर्ट करे हन। वो लइका के खासियत हे कि वो ह इतना अच्छा काम करके पूरा दुनिया में अपन नाम रोशन करिस, अउ हमर मन के पूरा घर परिवार तिल्दा नेवरा के नाम रोशन करिस, छत्तीसगढ़ के नाम रोशन करिस, भारत के नाम रोशन करिस। आप ह माँ हरव, माँ के सबले ज्यादा सपोर्ट रथे, इमोशनल सपोर्ट रथे, सब तरह ले सपोर्ट रथे, त आप एक माँ की तरह अपन बेटी ला कैसे सपोर्ट देव? मोर से ज्यादा सपोर्ट ओकर पापा ज्यादा सपोर्ट करे। हर बात में वो सपोर्ट करे। वो कोचिंग करूँ तो कोचिंग, अउ वो जेन एग्जाम दे हे, सब वो अपन मन से ही दे हे, अउ अपन ते हमन केवल ओकर साथ दे हे। हाँ, बस। साथ दे के काम करे हो, समझाए के काम करे हो, लेकिन जतेक मेहनत रहिस हे, अपन स्वयं से करिस हे। करे। का परीक्षा देना है, का करना है, सब ओखरे मन से करे हो। आप मन ह सोचो, जब 21 साल के उम्र में कोनो व्यक्ति ह या कोनो लइका ह रथे, त वो सबसे पहले ये सोचथे कि मैं कौन सा फील्ड में जाऊँ, मैं का डिसाइड कराऊँ, का पढ़ाऊँ, जेकर से मोर आगे के करियर ह अच्छा बन जाए। लेकिन जोन चारू पांडे हवय, ओ ह 19 एग्जाम क्लियर करिस हवय, अउ आज ये ह अच्छा जॉब में हवय, अउ ओकर फैमिली के सपोर्ट रहिस हे, ओकर फैमिली जैसे कि बतात हवय कि वो खुदे मेहनत करिस हे, अउ मेहनत करके अपन जो उपलब्धि रहिस हे, ओला हासिल करिस हवय। और जो एग्जाम देना कब ले स्टार्ट करे रहिस हे, कतेक उम्र के रहिस हे, तब ले एग्जाम देवत रहिस हे? वो 21 साल की उम्र से एग्जाम देना शुरू कर रहिस हे, जैसे ओकर ग्रेजुएशन होइस हे, अब वो ह 6 महीना के तैयारी करिस रायपुर में, ओकर बाद वो जो भी फॉर्म निकलत गिस, वो ह फॉर्म भरत गिस, वो अपन एग्जाम दिलात गिस। मतलब 3 महीना में जो भी होइस हे, पास होइस हे, हाँ। तीने महीना के अंदर होइस हवय। 3-4 महीना के अंदर ही वो ह सारा प्रिपरेशन करके एग्जाम दिलाना शुरू कर दिस। ओकर बर तैयारी तभो ला कतेक साल ला लागिस होही? तैयारी तो ऐसे है कि वो ह शुरू में पढ़ाई से तेज रहिस हे, पढ़ाई में, अउ ये जो कॉम्पिटिटिव एग्जाम मन के तैयारी है, वो कॉम्पिटिटिव एग्जाम मन की तैयारी वो ह जब कोचिंग शुरू करिस हे, तभी से अपन तैयारी शुरू करिस हे। कौन सा सब्जेक्ट ले रहिस हवय 10वीं के बाद वो? वो ह 10वीं के बाद मैं कहेंव कि बेटी तैं आर्ट्स पढ़, काबर कि आर्ट्स में बहुत मजा है, मैं खुद आर्ट्स वाले हूँ। तो बेटी कहिस, "नहीं पापा, मोर गणित में इंटरेस्ट है," कहिके। आप आर्ट्स वाला, तो आप आर्ट्स ले के हो, तो ओकर इच्छा गणित लेके रहिस? ओकर इच्छा गणित लेके रहिस हे, तो मैं कहेंव, "बिल्कुल, तोर जेन इच्छा है, उही ल पढ़ बेटी," कहिके। अच्छा। तो वो अपनी इच्छा के सब्जेक्ट ला चुन के पढ़िस हे। इच्छा से वो ह सब्जेक्ट चूज करिस हे, अपन इच्छा से वो ह स्कूल चूज करिस हे कि पापा, मैं यहाँ पढ़ूंगी, कहिके। अउ घरे में रह के पढ़ाई लिखाई करे कि कहीं बाहर में रह के पढ़िस लिखिस? नहीं, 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 घरे में रह के करे। 12वीं, 11वीं, 12वीं वहाँ अलाउंस में बेमेतरा से करे हे। अच्छा। हॉस्टल में रहे एक साल। हाँ। अउ ओकर बाद जोन बाकी पढ़ाई रहिस, वो ह इंचे होए, तिल्दा में होए कि कहाँ होए? वो कॉलेज कोरोना पास होइस, 12वीं कोरोना आ गए, तो कॉलेज इग्नू से करे। अच्छा। हाँ, घर से ही करे हे। त ओकर पढ़ाई ह कतेक बेरा ला पढ़े, काय पढ़े? काबर कि पढ़ाई बर अतेक अच्छा मुकाम है, त कम से कम 9 घंटा, 10 घंटा अतना पढ़तेच रहिस होही। त काय रहिस ओकर पढ़ाई के कि आम लोगन मन जेन मन तैयारी करे थे, उहू मन ह समझे, ऐसे बताओ आप मन ह। पढ़ाई ओकर कब पढ़े, हमला समझ नहीं। समझ नहीं आइस हे? वो तो पूरा घर के काम, मार्केट, किचन में मोर मदद करी, मार्केटिंग करी, पूरा हमर घर के खरीदी उही करे। सब चीज उही करे? हाँ, हाँ, सब। तब पढ़े कब, जब आप मन के काम वाम में सपोर्ट करे? भाजी, सब कोई खरीदी, कपड़ा लत्ता सब खरीदथे वो। मतलब पूरा घर के काम वही करे रहिस? हाँ, घर में भी किचन में वो खाना बनाना बढ़िया लगथे। हाँ। मतलब खाना बनाना पसंद है का? हाँ, बहुत पसंद है ओला। और पढ़ाई के संग संग वो कभो कभो जब दिमाग ला फ्रेश करना रहत रहिस होही, त खाना घलो बनाए? खाना, नाश्ता, वो सब में, मिठाई उठाई सब बनाए में एक्सपर्ट है। पढ़ाई के संगे। हाँ, हाँ। मल्टी टैलेंटेड है बोलना चाहिए ना। मल्टी टैलेंटेड है। ओकर हॉबी है किचन, खाना बनाना। अउ मतलब पढ़ेच होही, और पढ़े होही तभे तो अतना अच्छा मुकाम है। तो वो एकदम सीरियस होके पढ़े कि माइंड ला फ्रेश रख के पढ़े? माइंड ला फ्रेश रख के पढ़े, वो सीरियस होके नहीं पढ़े। सीरियस होके नहीं पढ़े। हाँ, हाँ, हाँ। जैसे बहुत झन मन पढ़थे, एक रूम में बंद हो जाथे। नहीं, नहीं, वैसा नहीं पढ़े। नहीं पढ़ेगा। हाँ। आप मन ह काय कहना चाहू? बहुत स्मार्ट है बेटी मोर। अब वो ह अपन पढ़ाई भी स्मार्ट तरीका से करथे। वो ह घर बैठ के 3 साल वो ह बीएससी करिस गणित में, ओकर बाद वो ह कोचिंग करिस, 4-6 महीना ही कोचिंग करिस, ओकर बाद सारा एग्जाम, 19 एग्जाम वो क्लियर करिस है। तो ओकर पढ़ाई के तरीका भी बहुत सुंदर है। अउ हमन ला तो पता नहीं रहिस हे कि वो जब रायपुर में रहे, तो फिर जब कोचिंग करके आ गए पूरा कंप्लीट करके 6 महीना के, तब बताथे कि मैं वहाँ 20-20 घंटा पढ़ती थी और मैं यहाँ केवल शनिवार को सोने के लिए आती थी, शनिवार रविवार को सोती थी। 20-20 घंटा पढ़ती थी। 20 घंटा पढ़ाऊँ कहिके बतावा है वह। अउ हमन कहेन, "बेटी, तैं इहें ले आ जाके पढ़ ले रायपुर।" तो ओकर मन में ये रहिस कि घर में पापा मम्मी लोग इतना पढ़ाई नहीं करने देंगे, ये सोच के वो रायपुर में रहिस। और रायपुर में रह के जेन पढ़ाई करिस, ओकर फैसला बहुत सही है। और 10वीं तक ही हमन जानथन कि हमन बेटी ला दे स्कूल में भर्ती करे हन और यहाँ बेटी दे स्कूल में पढ़त हे। 11वीं के बाद वह, "पापा, मैं यहाँ पढ़ूंगी," कहिस, "हाँ बेटी, पढ़।" ओकर बाद वहाँ ट्यूशन नहीं मिलिस, तो "पापा, मैं यहाँ पढ़ूंगी," कहिस 12वीं में, "हाँ बेटी, पढ़।" "पापा, मैं कोचिंग करूंगी," कहिस, "हाँ बेटी, कर।" तो ओकर सारा फैसला ओकर खुद के, हमन माता पिता के तौर में केवल ओला सब ओकर फैसला ला सपोर्ट करे हन, काबर कि हमन ला पूरा विश्वास रहिस कि हमर बेटी जेन हे, वो हमर मन से ज़्यादा अच्छा सही फैसला ले सकत हे। सबले पहली बात तो आपके बात से लगत हे कि एक पिता हा जब अपन बेटी, जब वो कामयाब हो जाथे, त अपन बेटी के तारीफ करथे, ओ पल हा बहुत खुशनुमा रथे। आप मन हा अभी अपन बेटी के मुंह से तारीफ करत हा, उहू मन देखी, जनता, जोन दर्शक हवय, उहू मन देखी, त अपन बेटी के तारीफ करना, ओला प्रोत्साहित करना, ये अलग अनुभव होथे। बहुत अच्छा अनुभव होथे। अउ मैं बेटी की तारीफ तो बेटी जब ले होए तब ले ही ओकर तारीफ करत हूँ मैं। शुरू से तारीफ करत आत शुरू से तारीफ करत हूँ मैं। जेन मोर जानने पहचानने वाला है, ओमन ह कहिथे भी कि ये सर बहुत तारीफ करते हैं बेटी के। तारीफ करते गए, इसलिए बेटी और कामयाब होते गई। हाँ, ये तो बहुत सकारात्मक प्रभाव पड़थे। कोई भी आदमी की तारीफ करबे, तो ओकर प्रभाव बहुत सकारात्मक पड़थे। अउ सबले पहली बात तो ये है कि जो राष्ट्रपति करा ला घलो संदेश आ हवय कि सम्मान करे जाही, त आप मन ला सबले ज्यादा खुशी जब वो 19 एग्जाम पास करिस हे तब होइस हवय कि जब संदेश आप मन तक पहुंचिस हे तब होइस? नहीं, सबसे ज्यादा खुशी तो हमन ला शुरू से ही है कि जब बेटी होइस हे, तभे से हमन ला सबसे ज्यादा खुशी है। अच्छा, जन्म के दिन से ही। हाँ, वो जब जन्म लिस हे, तभे से हमन ला बहुत खुशी है। लेकिन फिर भी एक अलग अनुभव रहिस होही, जब आप मन कने संदेश आइस होही कि राष्ट्रपति के द्वारा सम्मान करे जाही, तब आप मन के जो भाव रहिस हवय, जो रिएक्शन रहिस होही, वो कैसे रहिस होही? मैं तो खुशी के मारे नाचे ल धर ले रहे। पक्का नाचे ल धर ले रहे? ओकर मम्मी वो ड्यूटी में रहिस, ओकर मम्मी बताइस भी कि पापा, देखो बेटा, ते पापा कतका खुश हे तोरे से। आपका क्या था रिएक्शन? सामान्य, वैसी होही। सामान्य। नॉर्मल दिन से तो थोड़ा अलगेच रहिस होही ना? हाँ। अच्छा लगिस हे। हाँ, हाँ। त पहली 19 एग्जाम पास करिस हे त खुशी होइस हे, अउ जब संदेश आइस त कतेक खुशी हे, दोनों में थोड़ा सा कंपेयर करके बताओ ना। अउ ज्यादा खुशी हो गई। अउ ज्यादा, दो गुना। अभी कौन से पोस्ट में हवय, अभी का जॉब करत हवय? वो असिस्टेंट ऑडिट ऑफिसर है चेन्नई में। अच्छा, चेन्नई में जॉब करत हवय। हाँ। अउ आगे उहें रहे के हे कि इहाँ आए के? अभी वो ह जनवरी से विशाखापट्टनम में ऑडिट ऑफिसर बन के आत हे। अच्छा। ओकरो एग्जाम दे हे तो एग्जाम वो क्लियर कर ले हे। त अभी जोन कंपटीशन एग्जाम के सिलसिला अभी थोड़ा सा थम गे कि आगे अउ जारी हवय कि आगे अउ कुछ अच्छा पोस्ट में जाना हे इसे? नहीं, अभी तो पीएचडी करही, पीएचडी में ओकर हे। हमन भी बोलत हन, बहुत बढ़िया पोस्ट है, अब तो ड्रीम जॉब है, अब मेहनत मत कर, बहुत मेहनत कर ले। अच्छा, जेन जॉब में हवय ओकर ड्रीम जॉब है। ड्रीम जॉब है वो। अब जब ड्रीम जॉब तक पहुंचना भी एक बहुत बड़े बात होथे, काकरो ड्रीम जॉब ह मिल जाथे तो छोड़े के भी मन नहीं लागत होही। हाँ, वो फर्स्ट, पहली बार में वो ड्रीम जॉब मिल गई। मतलब पहली ही प्रयास में ड्रीम जॉब, हाँ। बहुत बड़े उपलब्धि होथे। हाँ। पीएचडी ओला करना है, वो पीएचडी ओकर शौक बहुत पहले से है। मतलब डॉक्टर लगाना है नाम के आगू। लगाना है नाम। मतलब अब चारू पांडे इसे कहाथे, तो डॉक्टर चारू पांडे इसे लगी के पीएचडी करूंगा। हाँ, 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 ओकरे कारण करत हे वो। अब बाकी ओकर जोन जॉब हवय, ओकर से बहुत संतुष्ट है? हाँ, संतुष्ट है। हाँ। मैं एक खास बात बताना चाहत हूँ, बेटी बहुत आज्ञाकारी है मोर। आज्ञाकारी बेटी। बहुत आज्ञाकारी है, बहुत ज़्यादा आज्ञाकारी बेटी। ओला मैथ्स में बहुत इंटरेस्ट है, अउ वो ह मैथ्स जब बीएससी करे के बाद मैथ्स में वो ह कोचिंग करत रहिस हे, त मैं कहेंव कि बिटू तैं ह एमएससी प्राइवेट कर ले, जैसे बीएससी प्राइवेट करे तैसने एमएससी प्राइवेट कर ले घर बैठ के। त वो कहिस, पापा मैं ह ये सब परीक्षा मन की तैयारी अउ एमएससी दोनों एक साथ मुश्किल हो जाही। तब मैं बेटी ल कहेंव, बेटी एक काम कर, समय तो अपन गति से आगे बढ़त जात हे, त तैं इंग्लिश मीडियम में पढ़े हस, त तैं अंग्रेजी में एमए कर ले। तो बेटी मोर आज्ञा ला शिरोधार्य करिस अउ अंग्रेजी में एमए करिस हे। अउ वही दौरान वो ह एमए करे के दौरान ही नेट जेआरएफ भी वो ह 100 परसेंटाइल क्लियर करिस हे। तो ओकर, मोर आज्ञा के कारण बेटी के पूरा रुख ही बदल गए कि वो मैथ्स वाला रहिस हे ना, अब अंग्रेजी वाला हो गए। अब अंग्रेजी में वो सब्जेक्ट में आगे हे का? हाँ। गणित, अंग्रेजी। वो ह पीएचडी बर अपन रजिस्ट्रेशन कर दे हे। अउ ओला जापान से अउ देश विदेश से भी हमारे यहाँ से आप पीएचडी करोगे कि बहुत बुलावा आवत हे। तभो मैं कहेंव कि बेटी, छत्तीसगढ़ के जेन चटनी बासी में जेन स्वाद हे, वो विदेश में नहीं है बेटी, तैं इहे रहिके पढ़ के। मतलब अपन माटी में ही रह के तैं ह काम करे से। वो मोर आज्ञा ला शिरोधार्य करके बनारस बीएचयू में पीएचडी बर वो ह अपन नामांकन करके आ गए हे। अउ मैं कहेंव बेटी कि तैं पीएचडी रामचरित मानस में कर, श्री रामचरित मानस में पीएचडी कर, तो बेटी मोर सोच ले अउ चार कदम आगे निकल के वाल्मीकि रामायण में ओकर सब्जेक्ट लेके अपन पीएचडी चालू करे। अच्छा, मतलब संस्कृत में ओकर रुचि हवय। संस्कृत में। हाँ। अंग्रेजी आप ह के हो, लेकिन संस्कृत ला चुनिस एकर पीछे घलो ओकर का? कि मैं संस्कृत टीचर हूँ, अउ मैं ओला बचपन से संस्कृत पढ़ात रहे हूँ, वो देखत हे पढ़त लिखत, तो संस्कृत में भी ओकर बहुत इंटरेस्ट है। आप संस्कृत के टीचर हो, तो आप ला देख के ओकर रुचि अउ जागिस हे। हाँ, हाँ, संस्कृत में हो गए। मैं तो ओला श्री रामचरित मानस में करे ल कह रहे हूँ, लेकिन वो श्री वाल्मीकि रामायण में अपन रजिस्ट्रेशन मतलब आपके बेटी बहुतेच आज्ञाकारी, आपके पसंद ला ध्यान में रखते हुए संस्कृत ला चुने हवय। हर चीज में मोर बेटी ह, मोर पहिने ओढ़े में, खाए पिए में, मोर आए जाए में, मोर हर चीज के मोर ध्यान रखथे। अउ मोर शौक के जतका मैं ओकर शौक के ध्यान नहीं रखव, अउ मोर शौक के अउ मोर रुचि के ओह ओकर ले 100 गुना ज्यादा ध्यान रखथे। अउ अपन साथ में अपन मम्मी के भी हर चीज आज्ञा पालन करथे, अउ एकरो इंटरेस्ट के ज्यादा ओह ध्यान रखथे। अच्छा, अउ जोन चारू है, ओकर भाई बहन हवय कि नहीं है? नहीं, नहीं, नहीं। मतलब अकेला है का? अकेला है, चारू अकेला है, हमर मन के इकलौती संतान है। अच्छा, त उ सबले ज्यादा प्यारी अउ लाडली होही, इकलौती होथे त। हाँ। अउ कोनो दोनों मिलके जतका ओला अकेला ला प्यार करथन ना, वो अकेला मिलके हमन ला दोनों ला दुगुना प्यार करथे वो। अउ कोनो अइसन स्टोरी होही, जेकर से ओला अउ प्रेरणा मिलिस होही पढ़े लिखे बर, अइसा कोई स्टोरी बताओ। अब ओला वही रिहिस के बचपन से कि भाई कि अपन ओकर दादी जिन हे तो लगातार वो दिन में 4-6 घंटा पढ़त रहे घर में, वो रांधत रहे तभो पढ़त रहे, कुछ काम करत रहे तभो पढ़त रहे, खाली रहे तब तो पढ़ते रहे। अउ ओकर दादाजी भी शिक्षक रहिस हे, तो नाना जी भी शिक्षक रहिस हे, नानी जी भी शिक्षक रहिस हे, अउ ओकर बुआ, फूफा अउ बड़े पापा सब झन टीचर रहिस हे। तो ये सब ला देख के पूरा घर में शिक्षा के माहौल रहिस हे। अउ कुछ जेनेटिकली भी होइस कि वो ह शिक्षा के क्षेत्र में बहुत इंटरेस्ट लेके वो ह बहुत आगे बढ़िस। मतलब जोन पूरा माहौल हवय परिवार के, पूरा शिक्षा वाला रहिस हे। हाँ, तो जो शिक्षा के क्षेत्र म ओकर अउ ज्यादा रुचि बढ़िस हे कि मैं पढ़ंव। हाँ, हाँ। काबर कि घर के माहौल भी जरूरी होथे। जहाँ लइका मन ला पढ़े लिखे के माहौल मिलथे, त ओ परिवार से सपोर्ट मिलथे, त ओ बेहतर करे के प्रयास में रथे। हाँ। अउ आप चारू के बारे में अउ कुछ बतावव। हाँ, देखो, चारू बहुत शानदार लइका हे। अउ चारू जेन हे, ओकर हॉबी में ना पढ़ाई के साथ साथ टीचिंग भी हे। अच्छा, टीचिंग। वो ह इहों ट्यूशन पढ़ावत रहिस हे, रायपुर में कोचिंग करत रहिस हे, तभो ट्यूशन पढ़ावत रहिस हे। ओकर अलावा वो ह रंग रंग के खाना बनाना, मिठाई बनाना, केक बनाना, रंग रंग के साग भाजी बनाना, एमा ओकर बहुत इंटरेस्ट हे। अउ ओकर घूमे फिरे में भी बहुत इंटरेस्ट हे। अउ ओकर शॉपिंग करे में भी बहुत इंटरेस्ट हे। घर के जतका खरीदारी, सब्जी भाजी से लेके कपड़ा लत्ता, सोना चांदी, तेल नून, सारा चीज के खरीदारी उही करथे। हमर मन के दाई ददा उही हरे। आप मन के मम्मी पापा आप मन उही ल बनात हव। हमर मन के सब काम ल उही करथे। अउ हमन ला हर प्रकार के सुख देथे। अउ बहुत मजाकिया स्वभाव के, दिन भर हमर मन से मजाक भी करत रहिथे। अउ बहुत अच्छा लगथे जब चारू घर में रहिथे, तो ऐसे लगथे कि घर स्वर्ग है हमर मन के। आप मन अतेक तारीफ करत हव, अतेक भावुक हो, ओकर से महू ला मिले के बहुत इच्छा होइस हे, लेकिन ओकर काम के चलते मिल तो नहीं सकेन, लेकिन आपके बातचीत से अतना महसूस होइस हे कि आपके जोन बेटी हवय, वो बहुत आज्ञाकारी हे, काबर कि एक पिता के भाव से ओकर बेटी के जो व्यवहार रथे, ओह झलक सकथे। अउ आप मन अतेक भावुक हो गए हो, आपके जो भाव हे, ओकर से जोन आपके बेटी के व्यवहार ह झलकत हवय। ये सब भगवान श्री रामचंद्र जी की अपार कृपा के परिणाम है। माता पिता के, है ना, ओकर दादा दादी, नाना नानी अउ बड़े पापा बुआ, सबके घर परिवार के अउ सबके बहुत बहुत मने शुभकामना के नतीजा है। भगवान के अपार कृपा है, हनुमान जी महाराज की बहुत कृपा है। अउ साथ ही चारू ह पढ़ाई लिखाई में जेन इंटरेस्टेड है, ओकर साथ ही ओकर व्यवहार अतका अच्छा है कि आज तक वो ककरो संग दू बात नहीं होए, ककरो संग कोई मनमुटाव नहीं होए, अउ हर कोई घर परिवार, पारा मोहल्ला, हर कोई ओला पसंद करथे। ये ह एक अद्वितीय लक्षण है। अउ ओकर हृदय में बहुत उदारता है, अउ बहुत दयामय है ओकर मन में। तो वो चीज मोला देख के ना बहुत अच्छा लगथे। एक बार का होइस कि हमन ह भगवान राम के धाम अयोध्या जी में रहेन, तो ऑटो वाला ह हमन ला उतारिस हे, तेकर बाद चारू पूछिस कि भैया कितना हुआ? तो कहिस दीदी 100 रुपया हुआ। त हमर करा 100 रुपया नहीं रहिस हे, त मैं 200 रुपया के नोट निकाल के देंव चारू ला, त चारू ओला दे दिस। त वो कहिथे दीदी चिल्लर नहीं है, त वो कहिस रख लो भैया। ओकर ये उदारता देख के मोर हृदय गदगद हो गे, अउ मैं समझ गेंव कि यह उदारता, दया, मया, ये सब दैवी गुण है। ओकर जोन मम्मी पापा रहिस हे चारू के, ओकर संग तो बातचीत कर डरेन। अब हमन ह ओकर जोन बुआ हे, ओकर से बातचीत करथन। आप ला कइसे लागत हे कि आपके भतीजी ह एक अच्छा मुकाम म हवय? बहुत, बहुत, बहुत ज्यादा खुशी लगत हे। खुशी के मारे आवाज नहीं निकलत हे मोर। आवाज नहीं निकलत। इतना ज्यादा खुशी लगत हे। अउ अपन आप ला बहुत, अपन पूरा परिवार के साथ गौरव महसूस करत हूँ कि आवाज मोर नहीं निकल अच्छा से पात हे, ओतके ज्यादा खुश हूँ मैं। अउ कहा चाहूँ कि आपके जोन भतीजी ह अतना आज्ञाकारी हे अउ अतेक अच्छा हे, त आप मन ह का सीख दे हव? आप मन ह कइसे प्रोत्साहन करे हव अपन भतीजी ला? नहीं, हम मन तो बस ना, बहुत अच्छा काम किए हैं आप करके ना, बस ऐसे ही प्रोत्साहन दिए हैं कहिए, हाँ। कैसे लागिस? काम ही ऐसे है कि माने टोके की जरूरते नहीं पड़े हैं। कभू टोके के जरूरते नहीं पड़े। नहीं। कैसे लगिस हे जब आप पता चलिस होही कि वो जो प्रतियोगी परीक्षा रहिस हे, ओला क्लियर करिस हे, ओ टाइम के आपके जोन खुशी रहिस हवय, माता पिता के खुशी है तो रथे, संगे संग आप बुआ हो, तो आपके खुशी कैसे रहिस? अभी देख रहे हैं ना, उससे अवर्णनीय था, अनंत खुशी बोलिए, उसका कुछ अनुमान ही नहीं है। अनुमान नहीं लगा इतना मैं खुश हूँ, ये इसका भाव को बता ही नहीं सका, उतना ज़्यादा खुश रहे। और अभी भी, हाँ, और अभी भी मिले बर आए हैं। अच्छा, आप मिलने के लिए आए हैं? हाँ, हाँ। तो कब आ रही है? वो मैं मालूम नहीं थे। अच्छा। हाँ, हाँ। वहाँ कल फोन करे रहेंव भाई ला। अच्छा। तो वो बोलिस कि ये है चेन्नई करके, तो 2-4 दिन में आ जाही, तो मिल के फिर वापस चल। मतलब मिल के जाना है ऐसा करके। हाँ, तो पता चलिस कि वो 10-12 दिन लग जाही करके। फिर आही तब फिर बाद में आ। ए रिहिस हवय चारू के फैमिली, जेन ह कहाथे कि ओकर बेटी ह बहुत आज्ञाकारी। चारू पांडे जोन हवय, ओह 21 साल के हे, अउ 21 साल में ओकर कन ओकर ड्रीम जॉब हवय, अउ संगे संग ओह 19 जोन एग्जाम रिहिस हवय, ओला क्लियर करे हे। बहुत से युवा हवय, जेमन ह 19 साल के उम्र में कौन सा फील्ड म जान, का चीज ला करियर के लिए चुनन, ये सवाल रथे, एक क्वेश्चन रथे। अउ 19 साल के उम्र म ही लोगन मन के बीच बहुत उलझन रथे, अउ 21 साल में पहुंचे के बाद उमन ह कैसे सक्सेसफुल होन, एला सोचना शुरू करथे। लेकिन जोन चारू रिहिस हवय, ओह 21 साल में ही सक्सेस हे। अउ अभी तो मैं आप मन ला सिर्फ चारू नाम कहत हव, लेकिन अभी चारू जो हवय, ओह अपन नाम के आगे डॉक्टर लगाए के पढ़ाई ला करे बर तैयारी करत हवय। ये पूरा वीडियो ला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहा।